हो थारा उड़ गया केस काला रे डोकरा। कद फेरेलो माला, हमें कद रे फेरेलो माला, हमें कद रे फेरेलो माला जी। ओ जी। क्या बात है। एक बार जोरदार तालियों से आशीर्वाद। तो संत महात्मा बतायो कि थारा उड़ गया केस काला डोकरा, कद फेरेलो माला। अब डोकरो बूढ़ो होयो तो उण समय आंख्यां में दिखणो कम हो जावे। तो हरिराम जी वैरागी महाराज के लिखियो, ओ का आंख्यां में दिखे कोनी, गेला में चाले, अठीने उठीने पड़े, कांटा जाल में पड़े। अरे दिखे नहीं अब पड़े जाल में, करे मजाकों बाला बाला। अरे दिखे नहीं अब पड़े जाल में रे, करे रे मजाकों बाला। अरे घर की लुगाई थारो कयो नी माने, ए घर की लुगाई हमें कयो नी माने रे, घर की लुगाई कयो नी माने, उठे बदन में जाला, उठे काळजे जाला, डोकरा कद फेरेलो माला, हमें कद रे फेरेलो ए माला रे। ओ जी। क्या बात है। अब बुढ़ापा का दिन धीरे धीरे आगे बढ़ता जावे। ये हाथ पग है नी, हाथ पैर, जे धीरे धीरे सूखा रूखड़ा ज्यूं वे लागे। रूखड़ा का डाला कीकर वे डाला, सूखा खणक डाला, ज्यूं ये हाथ पैर वेवा लाग जा। और पछे बोलां जो भी धूजता धूजता बोलां। हैं? डोकरो बूढ़ो होयो, हाथ में लकड़ी पकड़ी, दिक, दिक, दिक। अरे बूढ़ो होयो ने लकड़ी रे पकड़ी, धूजण लागा डाला डाला। ओ, डोकरो बूढ़ो होयो, हाथ में लकड़ी पकड़ी, दिक, दिक, दिक। बूढ़ो होयो ने लकड़ी रे पकड़ी, धूजण लागा डाला। अरे मुखड़ा री शोभा दांत भी पड़ गया रे, मुखड़ा री शोभा दांत भी पड़ गया। ये थारा खाली रह गया आल्या, खाली रह गया आल्या डोकरा, कद फेरेलो माला, हमें कद रे फेरेलो माला जी। ओ जी। बुढ़ापो। अब आपां मूं कोई बूढ़ा वेवां, वैसे तो वेवां नी, क्योंकि मरवा का साधन घणा है, मोटरसाइकिल है, फोर व्हीलर है, पर कोई जीवता रह जावां। तो बेटा, बेटा, कांई गावां आपी वणी उम्र में बूढ़ा वे जावां, जण समय आपी जवानी में कांई गावता हैं? हो सैया तू कमाल का, बातें भी कमाल की। हो लागा रंग जो तेरा, हुई मैं कमाल की। भायो रे, भायो रे, भायो रे, भायो रे, भायो। भायो रे, भायो रे, भायो रे, भायो रे, भायो। भायो रे, भायो रे, भायो रे, भायो रे, भायो रे। सतगुरु सा म्हाने प्रेम प्यालो पायो रे। सा म्हाने प्रेम प्यालो पायो रे। और इंसान बुढ़ापा में विचार करे कि मैं बूढ़ो हो जाऊं जदी म्हारा बेटा बेटी म्हारी सेवा करेला। नी, आजकल का संतान, आजकल का बेटा बेटी एड़ा नी है। आजकल का बेटा बेटी कस्या है, और अणी धरती पे वस्या भी महापुरुष है, जणा बेटा नी हा तो भी नाम कमायो। कुण? कि हो जाए पूत कपूत मूंग छाती पे दलता, गलत ख्याल है लोगों का, बेटों से नाम नहीं चलता। ध्रुव, प्रहलाद, सुदामा ने भक्ति में नाम कमाया। उस मीरा के औलाद नहीं, फिर भी सारे जग में नाम कमाया। सतयुग में रहे कंवारे नारद मुनि ब्रह्मचारी, द्वापर में रहे कंवारे भीष्म पिता बलकारी, त्रेता युग में रहे कंवारे बजरंग बली गोटाधारी, और इस कलयुग में रहे कंवारे वाजपेयी अटल। हाँ, इंसान के औलाद नी वे तो भी नाम कमा सके, पर मनख आमनो करे कि म्हारा बेटा बेटी नी है, बेटा बेटी आज रा जमाना में कणी प्रकार का वे। अरे बेटा बेटी कुटुंब कबीला 12 दिन रोवण वाला हो। ए बेटा बेटी, बेटा बेटी, बेटा बेटी, बेटा रे बेटी, कुटुंब कबीला 12 दिन रोवण वाला। और ये है भाई दुर्गेश सिंह, हल्दीघाटी की तरफ से एक बार जोरदार तालियों से आशीर्वाद। अरे बेटा बेटी, और ये पेमेंट रे खातिर तो आप ही, पर ये वादळा निकले जण टाइम कई प्रॉब्लम तो नहीं है? अरे बेटा बेटी, बेटा रे बेटी, बेटा बेटी कुटुंब कबीला 12 दिन रोवण वाला। अरे 13वें दिन वाटे जमीना, 13वें दिन वाटे जमीना, तोड़े तिजोरिया रा ताळा, तोड़े तिजोरिया रा ताळा डोकरा, कदी फेरे लो हमें, कदी रे फेरे लो माळा, हमें कदी फेरे लो माळा जी, हो जी। एक बार जोरदार तालियों से आशीर्वाद, सभी की तालियां, क्या बात है। और हरिराम जी वैरागी महाराज बहुत ही सुंदर बात लिखी है कि हरि राम वैरागी रे बोले लागे राम जी प्यारा। राम भजन री, राम भजन री लिखना रे लागी, उनसे ही निस्तारा, उनसे ही निस्तारा डोकरा, कद फेरे लो माळा, हमें कद रे फेरे लो माळा जी, हो जी। अरे भाव राखजो, भाव राखजो रे भक्ति, थारी वेला नोम से मुक्ति डोकरा। अरे साधु संत वे भेळा, अरे नहीं आवे जमड़ा नेड़ा रे। राम जी। थारी चुंदड़ली रे, चुंदड़ली, चुंदड़ली थारी चुंदड़ली रा चटका रे दिन चारी, पुराणी रे पड़गी चुंदड़ी। ए थारी चुंदड़ली, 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 थारी चुंदड़ली रा, थारी चुंदड़ली रा चटका रे दिन चार, पुराणी पड़गी चुंदड़ी। क्या बात है भाई, एक बार जोरदार तालियों से आशीर्वाद भाई दुर्गेश सिंह और भाई अंकित के लिए। क्या बात है। ए थारी चुंदड़ली, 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 थारी चुंदड़ली, थारी चुंदड़ली रा चटका रे दिन चारी, पुराणी पड़गी चुंदड़ी। आवे मारे घाट है।